यह जब 1:30-2 बजल अब हरिया के हवा से हिकल पुरवैया केहू से केहू बोलबो ना करी ना आ दोनों ओर से घुसु मर्जा कहता कि अरे हमारा जाई केने रहलू हो ठंडा लागत चल तो मोगे कहता कि अरे हमार मिलिट्री वाला भेड़िया कमरा तू कने गर्मी जुतल रह तो यह महीना है के चदरा में देखबे सुतल बालू मर्द मेहरारू बुझाई कि एक आदमी बाड़े आ जेउ चदरा घिचबन भूल दू गो छोड़ावत भूल खींचत इतने पर गाछ बुझाला कि सुखता नया पतई धरलन चाचा बुझाई कि सुखता नो से तनी भर न कोट देबो फट दे रस फट से मुंह में ए महीना में हर एक जीव में रस हो जाला एगो जीव में रस ना होला कुकुर में कुत्ता ओकने के कार्तिक महीना में रस में आवेला जन्नी भले पिटाले सब की ओकनी इतना प्यार के मजा केहू लेला ना हमने के 5-10 मिनट गांजा वाजा पीले बड़ा आधा घंटा 1 घंटा दारू ओवर पी ले बड़ा तो पियो कर भूला जाला सब काम लगा के कौना खेत में हर कर काम लगा के भूला दिया से कोचा सो रहल बाबू जान घिच दिया सब बाकी कुकुरा हे भगवान हमने के 5-10 मिनट साढ़ बोका पड़ा 2-4 मिनट ही है हाथियों ढेर देर रहा ना ए भले पिटाले सही वो कुकू बाप रे बाप एक बेर टोचन को दिया सा 1.5 घंटा विधानसभा में चाहिए ये देखिए नीतीश का नल जुज योजना चल रहा है मेरा चुनाव चिन्ह हसुआ जवाब ना दे हमरे कहल बात तहर लोग सगरे कहत फिरता रहे देखिए बबुआ जर्दा घोटाइल लिखे नो हाँ हो ये हमारा अभियंता भाई है हमारा से कहले जे कुंवर जी सुहाग रात कैसे मनावल जाला हम कहे बबुआ हम देखले नहीं कि बाकी फिल्म में देखले बने कि हीरोवा सुहाग रात मनावे खातिर फूल पत्ती टांग रहेला पलंग पर मीठा पानी पियावे ले गिलास में दूध रहेला गिलास में दूध रहेला 2-4 बात बतियावे ले हाँ तू ही काम करी गईले मैडम कुसुम नो है हाँ जी गोड़ छू के गोड़ लगली पलंग पर बैठावली आई सूती काहे खाली जी सुहाग रात नो हो सुहाग रात माने कैसे मनेला तो कहली कि हम जैसे जैसे करब वैसे वैसे रो करे के चली मौगी अपन कपड़ा उतार देलस इहो अपन कपड़ा उतार देले नीचेओ के उतार देलस इहो अपन उतार देले ऊपरों के उतार देलस इहो उतार देले अब दोनों टंगरी ऊपर कह देले भी मौगी आई हो अपन दोनों टंगरी ऊपर कह देले अते जी रवाई क्या करता है जी तो तू ही कहलो कि जैसे जैसे कहब तैसे तैसे करब हाँ तो एगो काम करी ना बहरिया जाई आ दूगो मर्द बबलू सिंह से लेके आए तो कहली जी काहे खाती एगो रौरा के करी एगो आके हमारा के करी लिबी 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 लिबी